आजा भाभी, उतर ले। यो आ गया अपना घर। भाई, सोच लो जी। बेबे, जीऊं सूं मैं इब्बे। ठीक है। अरे ढोल दूरे दूर अच्छा लग गया भाई, कुछ तो बैरन हो गया हूँ मैं। कुछ बैरन ना होती, चाल घर में। भाई, जिसी भूखी तिसाई थी, मेरे घर पड़ी रहूंगी। मैं वो घर में बेबे तन्ने 1 मिनट भी नहीं छोड़ सकता। उड़े मेरी बेबे की खराब माटी हो रही थी। अरे भाई, ओड़े मेरी खराब माटी हो रही थी, उरे तेरी होगी। नणद भावजां में भाई 1 मिनट भी ना खटाया होया करे। वे कोई और होंगी, ये घर का मालिक मैं सूं, ठीक है? अर आड़े मेरी ए चालेगी। चल तू घर में बेफिक्र होके। ठीक भाई, बैग। मैं लेके चालूं, चल। ममता। भाभी। ममता। ये कर रही थी? ये करूँ थी, सुणिया कोनी। ठीक है। आ गई। हाँ, आ गई भाभी। ले वो बैग पकड़। चला। बैठ जा। और ठीक ठाक है? हाँ, ठीक है भाभी। अच्छा। ठीक सै मनीता, पानी ले आऊं, हैं? ले आ बेबे। बैठ। आ री ननद। हाँ भाभी। इसा के होया मेरे नंदोई के? बेरा ही कोनी भाभी, अचानक ही बीमार हो गया था। अच्छा, बणी तो या म्हारी है। कोई ना, तू माड़ा मन ना करे। देखी, किमे बणनी थी ना, वा तो ऊपर आला ने कर दी। हैं? और इब हफ्ता 10 दिन तेरा जी करे ना, उतने दिन तू रह ले, तेरा मन और सा हो जाएगा, पाछा अपना चली जाइए, हैं? ठीक सै भाभी। हाँ, रो ना। लो, पानी ले ले। आए बेबे, तने इसतै बड्डा गिलास कोनी पाया? ए, कोनी पाया, ऊपर धरे थे, वो चढ़्या हुआ। कोई नहीं, इतनी तिस होगी। ला और दे देंगे। ठीक सै। ठीक सै। हम ल्यावां किमे रोटी टुक। माड़ा मन ना करो, ठीक सै, आराम तै रहो। आराम तै रहूंगी भाभी के नाम सै, इसी इसी स्याणी भाभी सै, कट ज्यागा टेम, कदे उड़ै रहूंगी, कदे उड़ै रहूंगी। हाँ, ठीक बात सै। ले थम करो आराम। मनीता, ले मैं सब्जी बना दी और चल तू चून गूंद ले। चल। आज थोड़ी सवेरे के रोटी खाई कोनी खाई। तो कर लियो आराम, हैं? ठीक सै भाभी। देखा ना, वा उस तै स्याणी, वा उस तै स्याणी। बात बात हम न्यू न्यारी है बूझां सां। अक ठीक सै, ले हफ्ता 10 दिन खातर। अर भाई आड़े उम्र भर लग ठा ल्याया। अक बेबे तन्ने कोई किमे कोनी कहेगा। ठीक सै, देखी जाएगी अनीता, कै दिन पार पड़ेगी। पार तो के पड़नी है, राम रूस गया मेरा। घरां खीर तो अनीता बाहर खीर। आई, देख ले, आप मन्ने तो इसा लागे, ये भी आड़े रहंदी हो। रंग तो ये लगे इसके। हैं? और बैग भर के ले आई, बाकी मन्ने तो बात बात में तो कह दी। देख ननद, 5-10 दिन है ना, रह जा, इतना तेरा और सा मन हो जाएगा, फिर अपना चली जाइए। और 5-10 दिन ये पहाड़ हो जाएंगे इसका गल्ला तो। बेबे देख, मेरे तै तो बणै नी गा, तू संभाल लिए अपनी ने। फिर मेरे के एकली की आंख लग रही है बेबे? आए तो ल्या तो तेरा लोग। ल्या तो तेरा लोग। हैं? फिर थारी भी तो किमे लागदी है, मेरी कल्ली की लागे है। तो लागे है तो एक बात बता दे, बिना बूझी तो तेरा बनड़ा ठा के ल्या है ना, तो उसने बूझे। ठीक है, मेरे ती ना कह दिए बेबे, अक यो कर दे, वो कर दे। बस पहला ही पड़ गया गोड्यां में पानी। ठीक करे भाई, तू बेबे ने उरे ल्याया तो। भाई और के करते, उड़ै बैठी रोए जावै थी, अर ना के उसकी सेवा पानी होया करती, एक ओड़ नै घेर रखी थी कूण में। एक बात का तो ध्यान रखना पड़ेगा, बेबे का है ना, वो बटेऊ याद नहीं आना चाहिए। क्यों टिंगर था तो एक छोरी ने लेके भाज गया, ना तो इसका ससुराड़ रहा, अर नू कहा करें, छोरी का के तो पीहर होया करे और के ससुराड़ होया करे, समझा? तो उसका इतना ध्यान रखना है कि उसने क्या ही चीज की याद नहीं आनी चाहिए। देख भाई, माँ बाबू तो अपने धोरै सैं नहीं, तो उसने माँ बाबू की कमी महसूस नहीं होनी चाहिए। आज तो हम उसके माँ बाप सां, अर तू बोड़िया ने समझा दिए, थोड़ा ध्यान रखेगी उसका, अर मैं भी तेरी भाभी ने कह दूंगा, ठीक सै? ठीक सै भाई। चिंता ना करे भाई, आज तै बेबे अपनी जिम्मेदारी है, आपां उसने किसी चीज की कमी महसूस कोनी होने द्यां। तेरे तै यही उम्मीद थी भाई मन्ने। मेरी बात सुनो जी। क्या हो गया? एक बार भीतर चालियो, मन्ने कुछ बात करनी है। अंदर जा, बैठे रहो, मैं हो आऊँ काम। ठीक सै, ठीक सै, बात होगी भाई। तेरे के हो गया इबे? मेरा किमे ना होया। अर मेरी बात सुनो, या जो आपकी बेबे है ना, या महीना रह लेगी, 10 दिन रह लेगी, घणे दिन आड़ै है ना ठीक कोनी। कोई बात कोनी, तो के महीना 20 दिन तो टिकण दे। महीना 20, हाँ, टिक लेगी। घर का काम करणा पड़ेगा, कदे आड़ै महाराणियां की ढाल बैठी रहवै। तो काम करणा तो हमें दो दो सौ है ना। क्यां तै? ये दुख है ना, के बेरा किस में पड़ जावै, मानूं हूँ या चीज, लेकिन इसका मतलब न्यू कोनी कि मैं काम धंधा करेगी ना घर का, हाथ बटवावेगी, तो थोड़ा सा दुख इसका याद कोनी आओगा। तो दुखी तो या उड़े बतेरी हो रही थी, को घड़ी शांति तै बैठण दे आड़ै महीना दो महीना। मेरी बात सुण, महीना दो महीना आड़ै इब या एक जगह बिठा दी ना, बैठी बैठी कै याद कर कर की वो न्यू था, वो न्यू था, या रोवेगी। अर या काम में लागी रहेगी ना, तो इसका दुख याद कोनी आओगा। मैं तो तमने उस बड़ कहूँ हूँ, ठीक है? हाँ, तो घणी बिठाण की ना जरूरत ना है। अर एक महीना ही रह लेगी बेशक, कह दिए, अर वा छोटनी नै कह दिए। ठीक सै। अर मेरी बात सुण, तेरी भाभी नै भी समझा दिए, मेरे को भाभी थोड़ा बहुत इसका काम करवा लेगी, ठीक है? कदे सारी मेरे ऊपर गेर दो। ठीक सै, चल, तम देख लियो थारे हिसाब तै के करणा है। अर मैं जाऊँ एक बार, मन्नै काम है थोड़ा, हाँ। ठीक सै। अड़ै ना ल्या के ना छाती के ऊपर छला छोड़ दिया। यार न्यू सोचा नौकरानियां की ढाल आगे आगे काम करी जाऊं, अर वा महारानी जच की बैठी रह। पर मैं भी हाथ ना लगाऊं। ऊपर तो मन्नै तो काल तो मेहंदी लगवाई थी, इसी सुथरी उतर जाएगी सारी इनका काम में। मैं तो बड़नी नै पटाई लूंगी, उसनै करूँ मैं किमे, लगा दूँ जादू छड़ी घुमा दे भगवान, छुटवाइए मेरा पैंडा इसतै। सुणै है? हाँ। ये मोबाइल में बड़ी रहा कर 24 घंटे। तो इब्बे तो लिया था। अनीता कड़ै है रे? अनीता? मनीता कहाँ जा रही होगी? मनीता अर वो मेरा भाई दोनों उड़ै छोड़ के आया हूँ मैं बात करते नै। कड़ै है वा? होगी फिर आड़ै, मेरे पे क्यों ताते हो रहे हो? बेरा पाड़या कर ना तू इस चीज नै। बालक सै के बेरा पाड़न नै? रोटी खवा दी थी उस ताईं? तो घर आओगी जिद्दे देऊंगी। तो उन्नै ढूंढ के अर रोटी खवाई पाइए, मैं काम जाऊं। अर जे नहीं खवाई पाई ना, फिर मैं आके बता दूंगा। समझ गई? ठीक सै, खुआ दूंगी, जा। देख्या नी बेबे आला, पाट गया ईज एक के दिन में। दिखै है, सही कहवै थी मनीता, करणी पड़ेगी मनीता तै बात, नहीं तो बावली बणा देगा यो मन्नै। देखूं के कर रही मनीता, धोरै जा के आऊं। ए माँ, के बताऊं, इसा छाती पर छड़ा गाड़ दिया, ल्या के वो बडगर नै बिठा दिया। और ना ही माँ, ये दिमाग खराब हो रहा मेरा तो। उन्नै रोटी दो, बैठी रहवै है, रोई जावै है, खा ले है। बता, एक बात सै। हाँ, वा बडनी, वा ममता के कर लेगी? वो मानना है के बडगर, वो किसे साले की कोनी माननी। मनीता है? हाँ बेबे। ए माँ, मैं फिर बात करूंगी। किस तै बात कर रही? ए किस तै करूँ थी, माँ का फोन आ रहा था। अच्छा। और? आए मनीता, या बेबे छोरी तो ना काले सांप की ढाल गल में घल गई मेरे। तेरा लोग लेके आया था, और क्या मेरे गलेगी? जब तन्नै ठा ल्याया, चाल मार के कुंडली उड़ै बैठ जाइए। मन्नै तो मेरा लोग कर दिया करड़ा, मैं खबरदार है, जे मेरी धी तै किमे कह दी है तो। आए मनीता, फिर भी उसकी तो भाण थी, वो ले आया। आपां भी तो बेबे दोनों भाण हां, थोड़ी बहुत तो देख ले मेरे कानी। मैं तो देख के काम कर सकूं बेबे। के? ठीक है। अरे कौन सा देखिए, कदे सुणते हो, अरे मेरी भी हड्डी करवा दी तू। कौन सा कौन देखूंगी? एक एक चारा अपने धोरै, इसनै है ना इतनी बढ़िया ढाल दुखी कर लिया। अगर छोड़ के आपे जाणा चाहोगे, या न्यू कहे, भाई, मन्नै तो आड़ै रहणा ही कोनी। अर ना ही ना बेरा पाटण दिया। देख, मेरे ला तो मेरी मान ली है, पर तेरे ला तो कस्सा ही है। मैं के करूँ, सत जेठ तो मेरी जमा नी मानता। बेबे, तेरा लोग तो है ना, पूरा काला नाग सै, जब देखे ना डसण नै तैयार खड़्या रहे है, फण फैलाई न्यू डंक मारे सीधा। पांच मुंह आला है, रू भी देखे तो बेरा है, सारी हाण बेबे, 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 बेबे। अर कम तै कम न्यू तो देख ले लुगाई भी सै किमे, हम के किसे की बेबे कोनी। एक रात रात में सा जावां हां, अर वो भी जै न्यू कह दिया ना दो दिन रुक जावां के, जद तो ना म्हारा काम कोनी चालै। अर या देख ले, छाती पे ल्याके बिठा दी। कम तै कम है ना, सासू ससुरे की सेवा कर ले उड़ै। के आग सेवा कर ले रे, वो एक टिंगर था, वो तो गाम की छोरी नै लेकर भाज गया। ओए, सच में? और इन्नै धक्के मार के काढ्या गाम में तै। ये तो मन्नै तेरा जेठ नाट गया, मन्नै तो तेरा जिद कोनी बताई। ए बेबे, तू भी जम्मा ए नरी ए वो है, इतनी नहीं डरया करते। मैं के किसे ने बताऊंगी रे? ए डरती कोनी, मेरे आगे तो आप सांझ ने बताई थी, सवेरे यो लेण ने डिगर गया, मैं के करूं? तो ये मेरी बात सुन, ये आपां आड़े रखांगे ना तो बदनामी अपनी भी सै। एक काम कर ला, सवेरे है ना 5 बजे ठा के ना घर का काम का लगा दे। आगी समझ में? और वो आवे ना, जब आपां कुछ ऐसा ड्रामा कर लिया, अक यूं लागे हाँ या इन्हें दुखी करे है। आगी समझ? जब ए काम चल सके है, और इन्ने आड़े तै काढ दिया ना तो नू कहेंगे, तेरी छाती पै आके बैठ गई, इसका छोरा बैठ गया, आपां मुंह दिखाण जोगे। इन्हें नू भी कोनी दिखदी, पीर में छोरी खटाया करे के? हाँ, का आगी टंडी रा। छोड़ ने, इतनी अक्कल होंदी तो क्यां ना आवे रे। आई, रोण की आवाज कित तै आवे? तने भी आवे है के? आवे तो सै बेबे। अरे, आज आप लोग क्या करो हो? देखिए बेबे, हम तो सारे ढूंढ आए। अड़े के तो बैठे हो। हैं? रो ना। कोई ना, ये तो वाए बात सै। बेबे, 10 बार तो कह लिया, तू आराम से रो, बनी थी जो भी बनी थी। बेबे, रोया तो है। अरे ना, तन्नू तो रो रो के ना, और सारा शरीर खो लेगी, और बीमार हो जाएगी, आँख फूट जाएंगी, हैं? आंधी हो जाएगी, दिखण तै भी रह जाएगा। चल रोटी खा ले, हम रही, हम दोनों जनी, बता क्यां ना टेंशन करे है? अरे इतनी टेंशन क्यों करे है? और वो देख तेरे भाई नू बोल्या, बोल्या रोटी खुआ दिए मेरे बेबे ने, तू आड़े बैठी रोण लाग रही है, मेरा तो आंदे गल में घल जेगा वो। चल। सारी गाल में धक्के खाए मैं तो। चल, गाल गाल में के, मैं तो पड़ोसियां के भी बूझ आई, मैं ननद आई की बता। और देख, आड़े बैठी है। और चल। ये तो वो एक काम कर दिया, घरां छोरा, बाहर ढिंढोरा। आई, इन्हें सुन तो नहीं ली। इतनी दूर तक तो क्या है कि सुने थी इसने। देखिए, कदे आड़े रात ने ना दोनों के हाड़ टूटे हैं। और सुन लियो तो ठीक सै, भले बखत रांद कट जेगी, चल जेगी, आपे दुखी हो के ने। सुन ली होगी तो नहीं, तन्ने मेरा जेठ का बेरा है ना, वो तेरी खाल तारेगा ना, फिर तू नू कहेगी, बेबे मनीता छुटवा दी बीब के, मैं नहीं छुटवाऊंगी। छुटानी तो पड़ूंगी, सारे दिन छुट्टी करेंगे, फिर के करूंगी। चल। सारे कपड़े मैले के पड़े, एक भी पहरण का कोनी। मनीता है। हाँ ये। बेबे, इतने भांडे इकट्ठे हो रहे हैं और मांजण की आसंग हो रहे हैं अपनी तो। बेबे, मांजण की तो अपनी भी आसंग कोनी, सारे खा खा के नन्नू गेर दे, आड़े जणू मैं नौकरानी लाग रही हूँ। और ऊपर तै गाबा देखिए। धो रखे हैं के ये? बे, एक भी सूट कोनी, वा तो महारानी पड़ी रवा है। बता। बस का तो कसूता काम हो गया। एक काम करां, ना तो तू मांज और ना मैं मांजूं, ठीक है? तू अपना सिर बांध के पड़ जा और मैं भी किमे ना किमे है ना करके बहाना मैं भी सोऊं हूँ। आपे ना दुखी होंदी करेगी। ठीक है। समझ में आएगी? इसका यो इलाज है। अब तो जमा ए कोन दिखदी है ना। दिखा कड़े थी, देखिए बता, इब किते जावां तो के पहर के जावां, ये सारा गाबा पड़्या है, भर के वो बाल्टा गेर दिया। ले हर मिनट में कूण में लाकर ठुणक ठुणक तो भलाई कर दो। गिटण की बारी आ जी, इतना ठुणक ठुणक कोनी आंदी। और तू वो भी तो देख, तीन बनावा है दिन में, नहा के कपड़े बदल ले है, बता। और इसमें गेर देगी, धोए जाओ अगले तो। मेरा तो वो गाबा तो है ना, चल ना। मरण दे परण ना। और मैं तो नू कहूँ बल्कि, सुन, एक काम और कर लिया, अभी जोर जोर तै लड़न लग जावां। के बेरा सुन लिया अगली, हैं? बेबे, मैं कोन धोऊं लत्ते। ये कौन धोवेगा? क्यों, तेरी नौकरानी सूं मैं? मैं सूं तेरी नौकरानी? मन्ने ना बेरा, भांडे धो ले और ये धो लिए बाद में। मैं तो करूँ कोनी किमे भी। क्या तो कोनी करे? तो मैं नौकरानी हूँ घर की? छोटी है, छोटी का रासी रह ले, समझ गई ना? ए भाभी, लड़ो ना, ना, मैं कर दूंगी। थाम आराम कर ले भाभी, लड़ो ना, ना भूंडी लागो, देखो लोग सुने सैं ऊपर। लोग के, इसते मन्ने न्यू कही थी माई ना धो ले, ना तो भांडे धोंदी। मैं भांडे भी धो दूंगी भाभी, और मैं लत्ते भी धो दूंगी, थम बैठ जाओ। बैठ जाओ। लड़ो ना भाभी, मैं कर लूंगी सारा काम। देख, दोनों भाभी क्यूकर लड़े सै, कोई लत्यां पे लड़े सै, कोई कासणां पे लड़े सै। अर के हाल मचा रख्या सै, इनका घर का कोई पाणी भी कोनी पीवे। के करूँ, करणा पड़े मन्ने तो, टेम काटणा तो भी जो सै, भाई ठा ल्याया जिब तो। ये भाई घर नै बैठा है, काम करे, अक इन सांडणियां की सुणे। कर लूंगी, बखत तो कर लूंगी, तो ठीक करूँ, मेरी इतनी चाबड़ा में चाबड़ा तो कोनी होवे, ये मन्ने देख के लड़े सै, और काम के सै इनने। मैं के कोई आड़ै राजी खुशी आ रही सूं, मैं मेरे दुख में आ रही सूं, बता। करणा ही पड़ेगा सारा काम। काम करके रोटी दे देंगी तो भी इनकी एक बहादुरी है सै। मैं तो कहूँ, हे भगवान, बटेऊ किसे के ना मरो। आदमी मर जाए, उनका राज्य छीन जाए सै। राज्यां गेल राज सै, साची कहे सैं बड़े बूढ़े। देख, घर तै लाण दूर फुड़ को आऊं। भगवान नै या करी तो भाभियां की सुणनी पड़ी, ना मैं क्यां नै सुणूं रे। मैं तो अपणे डिठौरे तै रह्या करदी। प्याजां तै भी बांस आवै सै, बता, आड़े प्याज काट राखी सै, मेरे तो उल्टी न्यू लागण हो रही, चढ़ गई दिमाग में प्याज। अर साफ ना मांजे तो नखरा आली जणू कहेंगे बढ़िया कोनी मांजे। हाथां में ज्यान भी कोनी मेरे तो। सनकारा लिकड़ रह्या सै, किसी ज्यान सै। बता, न्यू के बेरा था, हे राम, तन्नै मेरे माँ बाबू भी ठा लिए, मन्नै वही छाती कै लगा लिया रे। अनीता। हाँ भाई। यो के करण रे तू? अरे भाई, भाभी नै टेम तो था कोनी, मखा ले ठा ली बैठी हूँ भाई, ना तो रोटी गलदी खाई ओड़ी। अर न्यू डिड कर रही जा सै, भाभी तो नाटै थी, न्यू बोली ना करै, थारा भाई है नी रोले करेगा। मखा ना, मैं कह दूंगी भाई नै, किमे कोनी कह। टेम नै दोनों हळ में जुड़ाएंगी। अर तेरे तै कितनी बार कह रखी बेबे, आराम करया कर, ये दोनों नुए ला रखी हैं, घर का काम कर लेंगी। अरे भाई, मैं अपनी मर्जी तै करूँ सूं, ये ना कहंदी मन्नै कुछ, ये तो मन्नै सुत्ती नै कोनी ठांदी भाई। भाई, ये गिलास पाणी का भी ना ठाण देंदी, मैं धक्के तै ठाऊँ सूं। फिर मन्नै भूख क्यूकर लागेगी भाई? सवेर की खाई मैं सारा दिन बैठी रहूँ सूं, रोटी तो पचे ही कोनी मेरे तो। तो ठीक सै कर ले, बाकी और कोई दिक्कत हो ना तो मन्नै बता दिए तू। ना भाई, कोई दिक्कत कोनी। सही कहे ना? जम्मा ठीक हूँ भाई, कुछ भी दिक्कत कोनी मन्नै भाई, टेंशन ना लिए मेरी। कर ले फिर। और बैठी बैठी मैं धो दूँ कपड़ा, कोई दिक्कत कोनी भाई। ठीक सै। बता दे, भाई नै तो कितनी टेंशन सै, के बताऊं। भाई नै जे बता दूंगी तो 1 मिनट में उसका बिटोड़ा हथे देगा। न्यू कह देंगी, ननद नै भाई का घर उजड़वा दिया। कोनी अनीता, पी जा भाई। भाई के बताऊं, दुख के में तो दूणा दुख हो गया। धंधा तो मेरे घरां करवे ना थे, ये दिन देखणे बाकी रह रहे थे, ये भाभियां की सुथनी धोणी बाकी रह रही थी। कोई बात ना अनीता, सुथनी धो के भी रोटी मिल जाएंगी तो भी एक ठीक चीज है। किसे का गोबर गेरण तै भाभियां की सुथनी धोण में के हर्जाना सै। होगी होगी कदन भाभी न्यू को महल छोड़ दिया। सारे तो बर्तन मांजे कुणिया में तै, सारे कपड़े धोए भाभी के, अर पसीना में तिरम तिरम होए, कोई नुए कोनी पूछता। हाँ रे। हाँ भाभी। के धो लिए लत्ते? हाँ, धो आई भाभी। एक काम और कर देना। बता भाभी। मेरे तो आज जमा ए भूंडा में दर्द हो रहा है, खड़ा ही कोनी आ जांदा सीधा। अर यो एक झाड़ू पोछा और रह रहा है, यो और कर दे रे। कर दूंगी भाभी। और वा बड़णी है ना, वा करे थी, वो उसका बेरा कोनी एकदम के पाँव मुच गया, उसके भी लागी। और मेरे तो तन्नै बेरा है, करता ही कोनी खड़ा आ जांदा। थोड़ा सा आराम कर लियो भाभी, करो तो। कोई बाहर तै आ जाएगा ना, न्यू कह देंगे तीन तीन जणी घर में है, और देखिए झाड़ू पोछा एक तीन होया है। ठीक सै भाभी, कर दूंगी। हाँ, लगा दे। चप्पल खो गई भाभी मेरी तो। ले मेरे लिए पहर जा। आराम तो इस तरह करे जणू आड़ै है ना, महारानी लाग रही सै। बैठ। ठीक सै भाभी, कर दूंगी। जणू इस बरगी तो बेचारी सै ही कोनी धरती पर किते। देखिए ना। परमात्मा तो देखै ही सै, तैं तो भगवान देखो, भाभी तो ना देखो। रोटी की पूछदी नी, चाह की पूछदी नी, पोछा मार दे, कपड़े धो दे, म्हारे भांडे धो दे। अरे कदे बालकां के लैटरिन भी ठुआऊंगी। पोछा तो मारे, बैग तो संभालूं, घणी मीठी बिजली सै ये तो। उफ, ये तो न्यू ए कोनी कहवै अक जोटा ला ले। उफ, टूम ले आई थी कदे ना। उफ, उफ। टूम तो सारी के के जमी हुई, रक्त हजम के के गली भाई। ये तो बड़ा सा। हाँ, ये ननद। हाँ भाभी। के करे थी? किमे कोनी करती भाभी, ये टूम ले आई थी, ये संभालूं थी आज। ए, यो हार तो बहुत सुथरा है। यो मेरा पसंद है, मैं राख ल्यूं। पहर ले भाभी। अरे, यो मैं ले ल्यूं। देख मनीता, के सुथरा। ये तो यो देखण है, यो तो मैं राख लूंगी। अरे, क्या तो बिजी होगी। ठीक सै। ये तू ले ले, हैं? एक आधी तो छोड़ दे भाभी। अरे ननद, एक बात बता, इब सर पे तेरा धणी नी रहा, छोरा तेरे धोरै नी, के करेगी तू इन टूमां का? आए, मेरे टूट जाएंगे तो इनके सहारे मैं दो रोटी तो खा लूंगी। ले, देखे बेबे के बात करे है, हम तन्ने दुखी रखां रे, तन्ने क्यां चीज की कमी कोनी। ना भाभी, जमा सारी आजादी कर रखी मेरे तो। अच्छा टाइम पर रोटी मिलण लाग रही? खूब मिलण भाभी जमा। फेर तू इसी के बात करे है, तू नू दिखावै है के लोगां ने अक भाभी जमा दुखी राखे हैं? लोगां के तो तम मुंह माथे देखणे कोनी देंदे, तम तो भीतरे घोट राखी सो। अच्छा, इब घर घर हांडेगी ना तो ठीक कोनी, तड़कै म्हारे ताने मारेंगे, अक ल्याके आड़ै घरां बिठा ली, गलियां में हांडी जा टट बढ़ांदी। ना भाभी, मैं तो कोई किते कोन जाऊँ, थारे बगैर पूछे भी ना, मैं तो चाचा के घर भी ना गई। अच्छा, ना ताऊ भी कोनी जाती। बिग भी ना जाइए, निरे बिड़ान के हैं। आज तो मैं कोनी गई, हाँ कौन सी तू गई है बेबे कदी? मैं तो पैर भी ना टेकूं, जिसे भले हैं। ओ, मन्ने नू सुनी थी, ताई घणी बीमार हो रही सै, मैं तो उसका बेरा भी ना लेण गई भाभी। दाग पे बिग जिए कट्ठी है, टिकी रहो। ए, तेरा के ले सै वा, सुणी तो बोल ले। मेरी माँ मर गई, मैं दुख सुख रोया हूँ इसका हुआ। एक बात बताऊं री, वा तो है ना 80-90 साल की हो रही है, मर ज्या कट ज्या रहने बता, के उस बिना आड़ै उसके नंदू रोवेंगे। ठीक सै। साले हो रही है। ठीक है, को सो कि मैं को सो तो क्यों मारे स्याणी आ गई ना तभी घणी। उस बिना हो रहा शहर सूना। आ देख मेरी बात सुन, ये है ना जिक्र ना कर दिए, कदे कह दे मेरी टूम ले ली, मेरा यो ले लिया। कदे पो दे भाई आ गए। हाँ। ना, कोनी बताऊँ। ठीक सै, और बाकी है ना किमे नू हो भाई, हाँ, क्यां चीज की जरूरत हो तो तू हमने बता दिए हैं। हमने बताऊं भाभी, और हाँ। कौन सा मेरा कोई कोनी, धरती को थामी छोड़ के गई है मेरी माँ एक बस। और बता दिए, चालां बेबे। चल। बाकी तू कर ले आराम, और रोटी बनाओ ना तो दो दो म्हारी खातर बना दिए, हैं? ठीक सै। चूरमा ही चूर दूं थारा, रोटियां ते के पेट भरत। के कह है? ना, न्यू कहूं थी, मैं खाऊंगी ना जिद भाभी सेक दूंगी दो रोटी थारी भी। ए मन्ने बेरा है, मन्ने सुनी है, नू कह चूरमा चूर दूंगी थारा। हाँ तो चूरमा चूर दूंगी तो मैं के नाटी सूं तो। चूरमा तो हम खाया ही ना करां, हमने खाणा भी कोन चूरमा। बड़ा चूरमे खुआओ है, देख ले। रोटी एक या बार किसी चूरमे खुआ थी, जड़ा बोल है, जानू हूँ मैं। ए भाभी, मैं तो किम्मे कोनी कही था, मैंने न्यू कह्या तो मेरे घेटी नीचे टूक कर रख्या जमा। हमने ऐसा के कर दिया, तेरा घेटी नीचे टूक है? मैं के थारी बुराई करूं मैं भाभी? ना तो मैं तो न्यू कहूं सूं सारे गांव में मेरी भाभी बरगी है ना, कोई भी भाभी ना हो, इतनी अच्छी मेरी भाभी, इतनी अच्छी सै बहुत घणी। एक तो एक बात बता, एक तने मेरे ते के कहा है, अक म्हारे घेटी नीचे टूक कर रख्या है, के घेटी नीचे टूक कर दिया तेरे? ए भाभी, मैं तो है ना गलती तै लिकड़ गई, क्यों कई दिन हो गए दुखी आ सूं, ये बिना अड़ी जीभ सै भाभी, किमे लिकड़ जा सै, बुरा ना मानना भाभी, माफी मांगू। इस जीभ ने है ना थोड़ी काबू कर ले, ना ये जीभ तो के बेरा के तै के हो जाया करे। ठीक सै भाभी। ठीक सै। ये बने इस जीभ ने दांतां तले दाब कर राखी, समझ गई? अपना बना ली रोटी। संदीप। राम राम भाभी। राम राम, तू के करण आ गया? बस आ गया था, मैं जाऊं था, भले भाभी तै मिल ले, और बेबे तै भी कई दिन हो गए मिली। मिल ले, म्हारे तो गला मिल ले तू। ना, थारे तो सारे ने मिला, बेबे कद कद मिलो। जा, मिल ले तेरी बेबे ना। मिल लूंगा। लाग ले गले। ए जी। ठीक सै, कर लो काम धाम। चल। हाँ बेबे अनिता। हाँ भाई। ठीक सै? हाँ, ठीक सो भाई। हाँ। भाभी री सेवा ठीक करे है? भाई, के बताऊं, किसी सेवा करे। देख, ल्हको ना रखा बात की। ठीक सै, मैं तेरा काका का छोरा हूँ ना। मैं भी तेरा भाई हूँगा। माँ जा नहीं तो काके ताऊआं का तो हूँ। भाई हो सो भाई हो। फिर? भाई के बता दूं, सच्चाई बता दूं? सच्चाई बता दे बेबे। भाई, उरे तो टूक सै, अर उरे आंसू सै। जीना हराम करा के। बेबे, ए भगवान कर दे ना, नू रहना पड़े है। बाकी ठीक सै, भाई नै बेरा कोनी बेरा? ना भाई, भाई नै कोनी बेरा, जे भाई नै बेरा हो तो 1 मिनट में घर उजड़ जाएगा भाई। हाँ, फिर वा बस न्यू कै दिन घुटेगी तू? भाई, देखी जाए, कै दिन धंधा करके ना दिखा मखा भाई की ले जा, भाई पंचायती आदमी सै रे, इनका के बिगड़ै सै। ए, फिर तू एक बार भाई धोरै तो फूट ले, किमे तो सॉल्यूशन लिकड़ेगा। भाई, मेरे पे तो जबान कोनी पाटदी रे, इतने तो कोई कर रहा। बस बेबे, रो ना, बस। देख, लाडो, देख, कोई बात कोनी, हम रहे तेरे धोरै, हैं? ये आड़ै नहीं रखेंगे, तू अपणा घर रहा, तेरी भाभी रही, चाची रही। मेरा भीतर बाट बाट आ सै भाई, हैं? इतना मेरा आई सै दोस्त ने मेरा तो मारे रखा सै इनने। मैं देख लेते हैं इनके करतूत है। क्या हो गया बेबे? ना भाई, पेट में दर्द हो गया था। हो गया के? मैं बताऊंगा, बेबे तो झूठ बोल रहा है। ठीक सै, भाभी नै कर राख्या जीणा हराम। हाय। हाँ, नौकर की ढाल राखै है, गाबा इनका धोण लाग री, पोछा इनका करण लाग री, ये तो गाल में रुक्के मारण लाग रे लोग। हाय, तन्नै बताई क्यों ना मेरी टीम थी? अरे। हैं? कै दिन हो ले तेरे तै बूझदी तै? सुणे उरा नन था, बेबे कोनी बतावैगी, दुख मारी होगी, हैं? भगवान नै इतनी दुख दिखा दिया जब आई है, निक्का नहीं अड़ रहा हो रहा था तुम रे। अरे पिता भी यो काम करणा रे, अरे इसका घेटी में गूठा दे के मार दे, नहीं सुहांदी तो दामी नै। आए, मन्नै कै बै बूझी थी, मैं कहा, दिक्कत तो कोन्या, हैं? अर तू हमेशा न्यू कहती रही, ना, मन्नै तो बढ़िया ढाल राखै है। छाती पे पाथर धरी बैठी है बेचारी, फूटी कोनी ठीक सै, डरती उनतै। के बात होगी बेबे? क्यां रोण लग रही है? किमे कोनी होया रे भाई रे। रो, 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 रो ना बेबे। रो, रो ना। भाई तै भी नहीं सुहांदी बेबे, मैं ले जाऊंगा ठीक सै। अरे संदीप, अपणा बेरा ना था, की बात का भाई? क्या भारी हो रही है तम सारियां नै? मामा नै बता क्यों भारी हो रही है? उन और ही रहे उसकी, मैं देखूं था टूम ले कुछ की सारी। अरे बताओगी, सब मेरा पटेगी। सब तो उम्र का सारा था, ये क्या सारा रह गया? रो मना। इधर तक क्या दे दो? हमरे बता दो, दो भाई। अरे भाई, तके मैं दुख था मारता बतावे तू। न्यू कोनी बताई रे मेरे भाई, यहाँ घर उजड़ जा, न्यू कह देंगे, बेबे आई, तुम्हारा घर उजड़ गया भाई, बेबे, बेबे ना सर ले, बहू बिना कोनी सर रे भाई रे। नौकर बेबे, मेरा चाल तू ठीक सै, जब दो रोटी मन्नै मिलेंगे ना, उससे पहले तन्नै मिलेंगी। ना रे भाई, भूखा मैं सोऊंगा ना, तो तन्नै भी भूखा सोणा पड़ेगा। मेरे भाई की बेइज्जती। किस्मत में रोटी होंगी तो मेरे, तो तन्नै भी मिलेंगी। हम जीवां हां इब्बे। तम करे जी रहे हो, तम तो मर गए। भाई ना बेरा थी हमने की बात। बेबे के नाम तो मर गए और के? सारी बात लको रही है, म्हारे तै बताइए कोनी, नहीं रे, तुम के कर रखा तुमने यो? क्यों रे? क्यों, या क्यों करण लग रही है? यो के कहण लग रहा संदीप नै? क्या तू रो, क्यों हो गया थी? तम न्यू रखिया। एक तो घणा ठाडू ना बोला कर माँ की। घर में मारे खड़िया और गुट्ठा सा एक बिलात का तारा घर कोनी, ठीक सै, बाहर सै, ताऊ का घर सै यो। हम सां आड़ै, मामे सां आड़ै, म्हारे घर का फैसला माफ कर ले। सारी तो तारा घर सै किते। घणी मत ना बोले, समझ गी? क्या खातर लिया था मैं इसने? अक इसने सुख होगा आड़ै आके। अरे भाई, अब तुम दुखी करण लग रहे। अरे भाई, तम तो टुकड़ बना रखी है। डट बेबे, कई दिन हो लिए इतने रोती नै, आज मैं बताऊंगा इन्हें। अरे भाई, मन्नै भाई चाहिए, मैं उल्टी चली जाऊंगी भाई। बेबे, भाई चाहिए ना, चल, मेरे चल। भाई, बस, मैं चली जाऊंगी। ये मर गया तेरे नाम के, अरे ये मर गई। घणा पंचायती ना बणे। पंचायती। अच्छा, तड़कै थारा गेली को कर दे, तब कितना दुख होगा। तो तेरी माँ गेली कर दे, तेरी बाहण गेली कर दे, फिर? तू और तो पहले तो जा। पहले जा। मामला अपना आप सुन ले, चल। साची कह दी, दाख मार दी, मार दी। हैं? ताऊ इसा किम्मे कोनी करया है, के कर दिया? 2 मिनट बाहर गए थे, इतनी देर में यो काम हो गया। अच्छा। बाबा दिखा है, गुट्ठा सा ये बेचारी वो टूम संभाला थी, तो भी चपट गया, भी चपट गया, देख ले, कैसे भी बोलना लग रहे, समझा ले। बताइए, मन्नै अपनी आंखें देखा भाई, मैं संदीप क्या करना आया है? मैं बस माँ बेबे तै मिलण आ गया, थारे तो रह गया। बोली मिल ले तो, अरे इसका नू करके गई कि मैं बता ना दिए, कहते कोनी कही। मेरी बात सुन, टूम है ना, नू कहती संभाल के टेक दियो, तो हमने संभाल के टेकी है वो। कैदी की जिंदगी बना रखी है, बाहर लिकड़न कोनी देंदा घर का मैं, रोक रही थी ना। बेबे, सच बता दे। दम घोट के मार दे इसका। ए भाई, भाई ने बता दिया, नू सोच ले बेबे। भाई, जमा सारी बता दी मन्नै, ठीक सै। मन्नै अपनी आंखें देखी थी, सारी इनकी सुनी, और सारी जो ये करे थी ना, पोछा झाड़ू वाली, गाल में रुक्का पाट रहा, किससे तो बोल ले। बोल। तुमने शर्म नहीं आई? हैं? इसी कोई बात कोनी शाणा। कोई बात कोनी इसी। वो बोले दोनों। सुने, वो कह अपनी माँ को डाकण कोनी बताओ, ये उन्होंने कोनी हम डाकण सां। मेरी माँ जाई सै या, मन्ने बेरा है झूठ ना बोल सकती कद्दे भी। ठीक है, झूठ तुम बोलो हो। अरे मैं दुख में आई थी रे, मेरे साथ सुख होता तो मैं अपनी देहली पे पड़ी रहंदी भूखी थी। नौकर भाई तारा पे नहीं उठती ना, तो कितने आश्रम है, ओड़ा छोटा बेचारी की जिंदगी तो पूरी हो जाएगी। दो टूक खा लेगी, बोतल मेरी बात सुन, ये बहाना बहुत हो गया। हाँ। ठीक सै, और घणा ना बोल रहा है, हो गया। एक बार किसी की सुन भी लिया कर। और के कर दिया दीदी, नू बताइयो एक बार। इसकी सुनिए। हम तो आ रही, आ रही करते करते म्हारा तो मुंह दुख लिया। कोनी करया भाभी, थामी आच्छी सो अर मैं गलत सूं। कोई बात कोनी, मेरे भाई ने किमे ना कहिए था। हाँ, एक नूना बैठ गया, एक नूना बैठ गया, तो तू तो आपे वो होगी, ठीक है, हमें गलत होगी आज दोनों। वो सच्चे कही किसे ने, बोल्या भाई ये राज भतीजे थाणा छोड़ो री, बोल्या बुआ आणा जाणा, मेरा तो भाइयां का आगे थाणा बना दिया। देख ले। भाई, इनका यो समाधान है, जे इनने रखना है तो बेबे ने खंदा दे, जब बेबे ने रखा है तो इनने बैग ठुआ अर इनका घर ने खंदा। जिद लग यो घर में खड़्या रहेगा ना गुट्ठा सा, इतना नुए बिघन कराओगा। मैं बिघन कराता हूँ, कोनी करान दी। इने के मैं मन्ना कहवे, मन्ने बेरा जिसी सै तू, ठीक है? पर मेरे तो पूछ के ले आया था के? किसने? या बिठा राखी सर पर म्हारे। पूछ के क्यों ना ले, म्हारी बाहण सै, हम ले नहीं सकते? म्हारी बाहण सै। हैं? तेरा दो धरूंगा, घणी बोली तो तू। धर के देख मामे, किसे की बाहण कोनी। चली जा नहीं ते। मन्ने जरूरत ना इसी लुगाई की। यो खड़े है ना नाश की जड़। मैं न्यू कहूँ चली जा। देख के छोड़ूंगी तने। जा खड़ा है। तू आड़े के देखा लग रही है? तो स्याणा, मन्ने के कर दिया? चल आड़े तू भी। मेरी बात तो सुन लो। छोड़ रखी है सब। निकड़ जा, दोनों जणी, हमने इसी भाई जरूरत ना आड़े। हम तो तीनों ले लेंगे भाई बाहण आड़े। बेबे, ये बात लकोया ना करे, कम से कम दे तेरे दो भाई बैठे, माँ जाए, उन्हें नहीं बता सके थी, हैं? तू इतना सहन करे गई तू अपने ऊपर। भाई घुट घुट की जीवै थी बेबे, ठीक सै। इतने तो फिर अपने नहीं मानते। डरा की दिन है, आ काढ दिया टाइम पे। भाई, ये नुगली जो बता देगी ना, तो फिर म्हारे तो बुरा नहीं हो जाएगा। देख, म्हारे तो भाई, मका भाई चाहिए। न्यू तो बेबे यहीं रहेंगी घरां। अरे तो भला हो संदीप का, इसने बता दिया अपने लगे, नहीं अपने बेरा नहीं पड़ना था। ये तो लको जावे हमेशा। वो तो माँ का टाइम पर था माँ के। भाभी ने भीतर लिया, भाभी बिना घर नहीं सै। हमरा ना चाहिए बेबे इसी। ना भाई। और उन्हें डेढ़ दो महीना घर में रहने दे, अक्कल जब लागेगी। ठीक सै भाई, उन्हें ना ल्याऊं तो मैं भी कोनी रहंदी फिर। ए बेबे, नू मन्ना करे। ना भाई। दे उनका अक्कल लाग जाएगी, उन्हें बेरा पाट जाएगा, बाहर के हो है, घर के हो है, ठीक है? ए, तेरी अच्छाई खातर कर दे होंगे बेबे। अरे भाई, भाई तो बाहर कमावेंगे, भाभी घर ने ना पावेंगे, ताले लटके पावेंगे। न्यू कह देंगे, आंदी भाभी काढ दी नणद डाकण ने। इसी लुगाई है तो घर के ताले लग जाना, वो है बहुत सै, ठीक सै, वो बहुत बढ़िया है। बाहण अच्छी है, लुगाई अच्छी कोनी बेबे। अरे भाई रे, तम भी समझ लो, ठीक है? बाहण तो बड्डी चीज किमे होती नहीं है। जितना थारे तै हाथ लिया दिया जा ना बेबे तई, उतना दिया लिया करो। अर उन तै बूझो जिनके घर में बाहण कोन्या, वो घर है ना भूत जिसा लागे है। तो म्हारी तो यह प्रार्थना है, अक अपनी बेबे ने खुश रखो और माँ बाप की सेवा करो। और वीडियो पसंद आवे तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करियो। और एक बात और, जो हमने करया, प्लीज वो कोई भी ना करे, क्योंकि है ना, देखो, ये कई बाहणां में बने है कि भाई, हस्बैंड एक्सपायर हो जाए तो सीधी सी बात है, घर वाले है ना, कोनी उसने अलाउड करते, न्यू सोचे छाती के ऊपर ये आके बैठ गई। और ये देखण आले समझ जाएंगे कुछ कुछ स्टोरी किसके ऊपर है। और जिन्हें बुरा लग गया, पहला ही हाथ जोड़ के मैं तो माफी मांगू। हमने छोटा सा करैक्टर करया। हाँ, बस हमने काम करया है और एक शिक्षा देने की कोशिश करी है। बाकी जय हरियाणा, जय हरियाणवी।